ලබන්නා වූ සිංහල දමිළ අලුත් අවුරුද්ද දමිළ කෑමක් හදලා කොහොමද අපේ අලුත් අවුරුදු මේසේ රසවත් කරන්න කියලා අබන් සෝම් කිචන් එකෙන් අද ඔයගලන්ට කියලා දෙන්නයි මගේ ලෑස්තිය. ඉතින් මම හදන්න යන්නේ අද රසම රස කේසරි එක. ඉතින් බලමු කොහොමද කේසරි එක හදන්නේ ඒකට මොනාද ඕන කරන අමුද්‍රව්‍ය කියලා. ඉතින් විශේෂයෙන් කේසරි කිව්වහම අපි සාමාන්‍යයෙන් मेन इंग्रीडियंट विधेयर नेता प्रधान आमुद्राव्य विधेयट अभी पावचि कराने रुला एक्कम एलंगी तेल नेता बटर गन्न पुलवा एक्कम मिल्क मेड कापैति कलरी स्वाप्या नेता अभी सैफ्रन वागे दियकर लगाना पुलवा शुगर सिरापेका खदागन एक्कम खाजू प्लम्स तलागत कर्द मुंगुरीका एक्कम रोसेसन स्टिका इतिंग अभी बालम कोमद दैंग मेक हदागाने के इसलाम लिपोन करो मतक त्यागा भाजने गुट ये भाजने टीका गनकाम वैडी भाजने वेन्न ओन मुखद हेतु नेता गोड़ा इकमेट रत्ला रुलांटिक खलुन थिंग अभी हेमती से रुलांटिक पाट आरक्षाकर केसरी हदन कोट इतामत वेदगा इतनी दें बाजने रत्तला तीयने मम माय ब्रांड के कुकिंग पैन का करगन तीयन इक मम रुलांटिक दान रुलांटिक टीका मेवागे उदयाट पेरल मीम बेदगा मुखद नेता याट वितरा पाट विनवा उमटिक बेदेन एहिंद पोडा उदयाट पेरल मीम अभी मेक बेदगा तेक्कम बेदेन अत्र तुरे एलंगी तेल टीक नेता बाट कैमती दिया पुलवांग देखेम ए टीका मेकट एकतु कर पोटा मेक होंट कलवांकर नोन एक्म मेकट मंदान काजू प्लम्स इति मे विधि पिलीवल पिलीवल अमुद्रव्य टीकेकन या नोना पोटा हिमी कलवांकन गिंदर पालने कर गनी मर गोन ये देवलूत मतगति आगा नोन केसरी हदन को गोड़ा वीट पास मेकट तलागत खरद मुंगुटिका केकत करना मेटिक मे विधिट कलवांगनाट पास टीका टोसला वगे तीन रुलांगे का इंग्रीडियंस उत्तेक वीट पास कराने शुगर सिरापेक टीक टीक कलवांकरण एक रूलां टीका टीका इधन का एक तुकरा नोन शुगर सिरापेकलांट पेन पैन के चूटा तड़िया खरवेला कालुला लसन तीयन इतना मेकम मेके हीट टीका अड़कर देकट कापाट कलरी टीका एक तुकना आयत मम शुगर सिराप्टिका होंट रुलांतिक तैंबेन का अभी शुगर सिराप दागा नोन रुलांग वर्ट वातुर टीका वैडीपुरा यहीं हिमिंग हिमिंग बलला एक तो करगा नोन इतनी होंद सुवंध कुत्तेनवा खीरी सुवंध अक्केनवा गीदा अपहिंद ये तेकम रुलांग टोसवेन सुवंध मेवागे उक्कोम होंद टेकट एक तुला ईट पास मम मेकट मिल्क मेड एकतु मेक हरीम रसवात कैम कावृद मे सेड मेक अवृद्धट अभी डेसर्ट का विधिट उन्ना गन्न पुलवांग हेमत्ता तेवलट का अन्न पुलवांग अमुते संग्रह कर अन्न पुलवांग मेके अभी हेमदाम खान देवल वैडिय टीका विनाशदेया हेब आपे दमिल सहोदर इंटना मेक अलुदया मे रसट हदागा पुलवांग कैम मम मिल्क मेड इतर टीका दागत्ता पेन वैती सेरम होंदे टेकतुला कैटे आखे तीयनवा
හරි ලේසියෙන් මය පෑන් එකේ මේ වගේ දේවල් කරගන්න පුළුවන්. ඔගොල්ලෝ දැක්ක ඕනෑට වැඩිය රත් උනේ නැහැ. ගොඩක් වෙලා ගියේ නැහැ රත් වෙන්න. ලිප ඔෆ් කරලත් අපිට උයා ගන්න පුළුවන්. ඒ වගේ ගොඩක් හොඳ ක්වොලිටීස් මේ පෑන් එකේ තියෙනවා. ඉතින් මේක දැන් හැදිලා ඉවරයි. දැන් මට තියෙන්නේ මේකට සුදුසු භාජනයක් අරගෙන ට්‍රේ එකක් අරගෙන ඒකට තුනී කරගන්න. ඉතින් මං කේසරි එක හදලා ඉවරයි. ඉතින් ඔයගලන්ට පේනවා ලස්සනට තියෙනවා අඩි අල්ලලා ඒ මුකුත් නැහැ. ලස්සනට බෝලයක් වගේ ඇවිල්ලා තියෙනවා. ඉතින් මම මේ වගේ සිල්වර් ට්‍රේ එකකට තමයි අපි මේක තුනී කරගන්න ඕන. ඉතින් ඔයගලන්ට බලන්න පුළුවන් චුට්ටක්වත් අඩි අල්ලලා ඉතුරු වෙලා නැහැ. ඉතින් ඕගලන්ට මට නැවතත් මතක් කරන්න දෙයක් තියෙනවා. ඕගොල්ලෝ දන්නවා අපේ කම්පිටිෂන් එක ඕගලන්ට විවෘතයි කියලා. ඉතින් තව දින දෙකයි තියෙන්නේ. ඉතින් කොහොම හරි ට්‍රයි කරන්න වින් කරන්න. ඒත් එක්කම අපි හදපු අබාන්ස් හෝම් කිචන් එකෙන් අපි හදපු රෙසිපි එකක් ට්‍රයි කරලා ඒකේ ෆොටෝ එකක් එවලා වින් කරන්න කොහොම හරි වින් කරන්න ලෑස්ති වෙන්න. ඉතින් මම කේසරි එක ලස්සනට තුනී කරගත්තා. ඉතින් බලමු කොහොමද කපන්නේ කියලා මේ වගේ ලස්සන හැඩයට අපිට දේසියෙන් කපා ගන්න පුළුවන්. ඉතින් ඕගලන්ට අපේ රෙසිපි වීඩියෝස් මිස් වුණා නම් එහෙමත් නැත්නම් තව ඕගලන්ට රෙසිපිස් ඕන නම් විශේෂයෙන් මේ අවුරුදු කාලේ ඕගලන්ට රෙසිපිස් ඕන නම් ඉතින් ඕගලන්ට පුළුවන් අබාන්ස් Facebook page එකට හරි YouTube channel එකට හරි ගියොත් ඒ දේවල් බලා ගන්න පුළුවන්. ඉතින් ඒත් එක්කම ඉදිරියටත් අපිත් එක්ක මේ අවුරුදු කාලේ රැඳී සිටින්න ඕගලන්ට සිංහල දමිළ රස කැවිලි වගේම තවත් ආහාර වර්ග වට්ටෝරු ලබා ගන්න දිගටම අබාන්ස් home kitchen එක රැඳී සිටින්න මේ අබාන්ස් home kitchen.